नमस्कार, गुलिस्तान डोगरी चैनल च तुं'दा स्वागत ऐ। ते अज्ज अस बी दोनों भ्राऽ कट्ठे होए आं खट्टियां मिट्ठियां गल्लां लेइयै। खट्टियां मिट्ठियां गल्लां च किश रोआरलियां ते किश पारलियां, किश मिट्ठे हास्से ते किश खट्टे हास्से, उं'दे उप्पर गल्लबात होग। साढ़े कन्नै साढ़े सैह्‌योगी न देवेंद्र सिंह ते मेरे पासेआ जै डुग्गर, जै डोगरी। देवेंद्र जी, खट्टियां मिट्ठियां गल्लां च असें जि'यां कल गै गल्लबात कीती ही कि अस खट्टियां मिट्ठियां गल्लां ते ऑपरेशन डोगरी शब्दें दा एह् प्रोग्राम फ्ही किश कारणवश रुकी गेदा हा, उसी असें फ्ही शुरुआत कीती ऐ। ओह्दे च गै अस अज्ज गल्ल करा करने आं, जेह्ड़ा प्रोग्राम ऐ खट्टियां मिट्ठियां गल्लां। खट्टियां मिट्ठियां गल्लां च किश नमियां, किश परानियां गल्लां च किश नमें हास्से, जि'यां कल्ला दा इक बड़ा बड्डा साढ़े हिंदुस्तान च, गुजरात च इक हादसा होआ दा, जिसी अस बड़े गै मनै कन्नै दुखी आं। 135 शा किश ज्यादा गै लोक स्वर्गवास होई गे न ते किश जख्मी होई गे न। साढ़े प्रधानमंत्री होरें बी बड़ा दुख जाहिर कीता। ते नेहियां गल्लां होनियां निं चाहिदियां कि साढ़े देश बिच किश लोकें, मतलब कि इक मखौल समझी लेदा, कुत्थै जित्थै कैपेसिटी ऐ पंज दी ते उत्थै 25 अगर कट्ठे होई जाङन ते ओह् ते धरती माता बी केईं बारी भुंचाल आई जंदा ते ओह् बी निं सांभी सकदी ऐ। ते एह्दे उप्पर थोह्ड़ी लोऽ पाओ हां, ते जेकर कोई होर खट्टी मिट्ठी गल्ल तुं'दे कन्नै ऐ जे बीती दी ऐ ते साढ़े दर्शकें कन्नै ओह् बी शेयर करो। बिल्कुल, पैह्लें ओह्दे उप्पर लोऽ पागे, लेकिन कन्नै गै इक लोऽ होर पागे कि जेह्ड़ा ड्राइवर दी गल्ल में गल्ल कीती, ड्राइवर दी नेकी, ओह्दे उप्पर बी जेह्ड़ा इक जेह्ड़ी गल्लबात, जेह्ड़े निक्के जेह्ड़ा गल्लबात करगे, ओह् जेह्ड़ा खीरली बेल्लै च करगे। फिलहाल जेह्ड़ा पैह्लें जेह्ड़ा बड्डा मुद्दा एह् ऐ कि जि'यां गुजरात च, शम्मी होरें तुसेंगी दस्सेआ, पैह्लें बी जानकारी तुसेंगी देई चुके कि 130 शा जेह्ड़ियां मौतां ज्यादा उत्थें होई चुकियां न। ते कुतै ना कुतै लापरवाही जेह्ड़ी लोकें दी बी ऐ। लोकें दी मतलब ज्यादातर ओह्दे च जेह्ड़े बच्चे गै शामल हे, की जे ऐतवार बी हा। ते ऐतवार होने दे कारण बच्चे जेह्ड़े छुट्टी ही ते उत्थें जेह्ड़ा गेदे बी हे। दविंदर जी, में तुं'दी गल्ल गी अग्गें बधाना, एह् ओह् गलांदे न कि उत्थें गड्डियें दा चलन नेईं ऐ। की जे ओह् तारें आह्ला पुल हा, इ'यां सजावट कन्नै गड्डियां शा बंद, ओह् किश मरम्मत होई दी ही, हाले 2-4 दिन गै होई दी ही ते हाले उसी पूरी तरीके कन्नै गौरमैंट ने खोह्ल्ले दा नेईं ऐ। पर लोक ओह् चानचक्क उत्थै ना चढ़ी गे, इ'यां कोई सैल्फी लैने, ओह् जेह्दियां तस्वीरां सामनै आवा 'रदियां न ते ओह् उत्थै, मतलब ओह्दे कन्नै लटकी गेदे न। ते केईं मां प्यो अपने बच्चें कन्नै उत्थै गेदे हे, जि'यां तुसें गलाया, ते ओह् उ'ऐ गल्ल आई, कैपेसिटी, ओह् पुल हा भाई, ओह् गलांदे न केबल पुल हा। ते दिक्खो, कोई बी चीज ऐ, जेकर उत्थै कैपेसिटी ऐ, जि'यां हून गल्लबात करने आं अस कि कुसै गड्डी च बौह्न्ने आं, गड्डी दी कैपेसिटी ऐ उत्थै 30 सोआरियां बेही सकदियां न, ते फ्ही उत्थै 65 सोआरियां बौह्ङन, ते ओह् गड्डी दा जेह्ड़ा बैलेंस ऐ, ओह् टाल-मटोल होई जाग। केईं बारी ट्रेन दा हादसे बी इ'यां होंदे, लोक उप्पर बी बैठे दे होंदे, पिच्छे बी बैठे दे होंदे, इ'यां गड्डी लंघदी। दिक्खो, एह् अस मौती गी आपूं न्योता दिन्ने आं कि आ मौत मिगी लै। ते एह्दे उप्पर थोह्ड़ी गल्लबात होनी चाहिदी कि असें लोकें आपूं गै थोह्ड़ी कोशट करनी चाहिदी कि जेह्ड़े एह् हादसे न कि इसी निपटारा कि'यां देना। दिक्खो, अस आपूं बुलावा दिन्ने आं। जेकर तुसें जि'यां गल्ल करा करदे ओ भई उत्थै पुलै उप्पर लोक, अज्ज छुट्टी ऐ, ऐतवार हा ते लोक पिकनिक मनान टुरी गेदे हे, ते पिकनिक मनानी चलो अच्छी गल्ल, ओह् बी जरूरी ऐ, पर जेकर तुसें लगदा कि उत्थै नेईं इन्नी पब्लिक चाहिदी ही, पर किश हद्द तक साढ़ी एडमिनिस्ट्रेट जेह्ड़ी उत्थै दी, ओह्दी बी कमी ऐ कि उ'नें उ'नेंगी मना की निं कीता। बिल्कुल, मना की निं कीता? 400 दे करीब जेह्ड़े लोक उत्थै जाई पुज्जे हे, ते अगर 400 दे करीब जेह्ड़ी कैपेसिटी ऐ, ओह्दी क्षमता जेह्ड़ी, उसगी नेईं झल्ली सकदी किश चीज। ते कन्नै गै वीडियो इक जेह्ड़े सामनै हून आवा करदे न कि ओह् वीडियो जेह्ड़े उप्पर चढ़े दे हे लोक, ओह् जेह्ड़े रस्से हे ना, ओह् उ'नेंगी ल्हा करदे हे। कन्नै गै दिक्खो। एह् दिक्खो जी, ओह् जेह्ड़े रस्से हे साइडें हे, उ'नेंगी लत्तां बी मारा करदे हे। दिक्खो। ते जिसलै ओह् जेह्ड़ा पुल हा, झुल्लेआ, थोह्ड़ा लोआरा उ'न्नै लैता ते रस्से गे त्रुट्टी ओह्दे। जि'यां गै रस्से त्रुट्टे ते एह् हादसा बी पेश आया। पैह्लें जि'यां तरकालें बेल्ले दी गै गल्ल ही कि पैह्लें ओह् दस्सेआ गेआ कि अट्ठ जेह्ड़ियां मौतां होइयां, ओह्दे बाद 32 होइयां, 32 दे बाद फ्ही इ'यां बधदा गेआ आंकड़ा, फ्ही 100 होइयां ते आखर च एह् दस्सेआ गेआ कि 132 जेह्ड़ियां मौतां उत्थै होई गेइयां। ते लापरवाही जेह्ड़ी लोकें दी बी किश ना किश बनदी ऐ। प्रशासन दी, शम्मी जी, प्रशासन दी बिल्कुल जेह्ड़ी बनदी ऐ किश। जेह्ड़ी हून जांच कीता, कमेटी बी जेह्ड़ी गठन कीती गेई ऐ, सिट दी कमेटी बी गठन कीती गेई ऐ। अगर नगर निगम दी गल्ल करचै तां उ'नें आखेआ भाई असें कोई फिटनेस सर्टिफिकेट इसगी जारी नेईं कीता गेआ हा। ते एह् जेह्ड़ा 7 म्हीने दे बाद जेह्ड़ा पुल जेह्ड़ा खोह्लेआ गेआ हा, अजें 5 गै दिन होए हे जेह्के इसगी मरम्मत होआ दी ही हल्ले। बिल्कुल। हल्ले बी किश हद्द तक मरम्मत होआ दी ही, दविंदर जी। पर दिक्खो, जि'यां तुस, थुआढ़े आखने दे मताबक, जि'यां तुसें आखेआ तस्वीरां, क्योंकि तुस कल जिसलै एह् हादसा होआ, तुस उसलै दे इस हादसे कन्नै लोकें कन्नै शेयर करा दे हे ओह् हर खबर, हर न्यूज़, क्योंकि तुसें जेह्ड़ी खबर अट्ठ बंदे दी दित्ती ही, मिगी पता कि अस जिस वक्त प्रोग्राम खत्म करियै घरै जा करदे हे, तुसें जि'यां बी पता लग्गा, रस्ते च गै एह् हादसा असेंगी पता लग्गा, ते तुसें ओह् खबर उसलै गै जाइयै शेयर कीती। ते तुस कल दे गै इस न्यूज़ कन्नै काफी कनैक्टिविटी ओ, ते इस करियै तुसेंगी निक्की निक्कियें गल्लां दा पता, जि'यां तुसें आखेआ कि ओह् तस्वीरां सामनै आवा करदियां न कि लोक लटका दे हे। दिक्खो, उ'ऐ गल्ल आई ना, जेकर बस बिच जेकर सीटां ते हैन बौह्ने ताईं, ते जेकर तुस बस दे पिच्छें जाइयै लटकगे ओ, ते फ्ही ढोगे ओ, ढोगे ओ ते फिर मरगे ओ। ते दिक्खो, एह् गल्ल चंगी निं ऐ। फिर बी असेंगी बड़ा अफसोस होआ, जेह्ड़े मां दे बच्चे जां जिं'दे बच्चें दी मां, जिं'दे बच्चे दा प्यो जां जिं'दे बच्चें दी पुत्तर, प्यो दे पुत्तर, दादा, दादी, केई मतलब दिक्खियै ना रोन निं होआ दा। पर अस केह् करी सकने आं? अफसोस गै होंदा बाद च। ते गौरमैंट बाद च मुआवजा बी दिंदी ऐ, पर ओह् जेह्ड़े चली जंदे न, उं'दी कमी कदें निं पूरी होई सकदी। पर अस अपने गुलिस्तान डोगरी चैनल दी तरफों उ'नेंगी, जेह्ड़े स्वर्गवास होए न, उ'नेंगी श्रद्धांजलि दिन्ने आं कि ओह् उं'दा स्वर्गा च बास होए। की जे साढ़ा, जि'यां अस गल्ल करने आं कि गुलिस्तान डोगरी चैनल दी कोशट होंदी ऐ कि हिंदुस्तान च, जम्मू कश्मीर दे कन्नै कन्नै पूरे हिंदुस्तान च कुदरै बी नेही कोई गल्ल होंदी ऐ ते अस कोशट करने आं कि सभनें तो पैह्लें गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै ओह् गल्ल शेयर करचै। दूई गल्ल बी तुसें कल इक अधूरी छोड़ी दित्ती ही अज्ज आस्तै कि ओह् ट्रक ड्राइवर दी कोई गल्ल ही। ट्रक ड्राइवर दी गल्ल निं ही, बस ड्राइवर दी गल्ल ही। दरअसल, सॉरी। जिसलै में घरा आवा करदा हा ते बट्टल थमां अग्गें आया थोह्ड़ा, जम्मू आह्ले जेह्ड़ा रस्ता हा ओह्दे उप्पर आया, बस च गै बैठा दा हा। जि'यां कंडक्टर, खलासी बी उसगी आखदे न, ते ओह् जि'यां पैसे लैने गी आया, पैसे गराह्ने गी, कराया लैने गी, पिच्छें मेरे कोला पिच्छें इक जागत बैठा दा हा, कोई 15-16 साल दा ओह् नुहाड़ी उम्र ही। ते उ'न्नै आखेआ, "भाई, में जाना उधमपुर।" ते कंडक्टर गी पता चलेआ ते ओह् जेल्लै गड्डी ही जम्मू आह्ले रस्ते उप्पर, उस जागतै जाना हा उधमपुर, कोई रामनगर दा जेह्ड़ा ओह् रौह्ने आह्ला हा। ते उस जागतै गी कोई पता निं चलेआ, गलती कन्नै ओह् जेह्ड़ा दूई बस्सा बौह्ना हा ते ओह् बेही गेआ हा जम्मू आह्ली बस्सा, उधमपुर आह्ली बस्सा बौह्ना हा, ओह् जम्मू आह्ली बस्सा बेही गेआ। फ्ही अद्धा रस्ता जेह्ड़ा थोह्ड़ा बहुत जेह्ड़ा जम्मू आह्ले बक्खी तैऽ बी करी लैता हा। ते कंडक्टर जेह्ड़ा समझदारी कंडक्टर ने बी दस्सी, ओह् गेआ ड्राइवर कश। ते ड्राइवर कश जि'यां गेआ, ड्राइवर ने आखेआ, "इ'यां कर, तूं उसी जागतै गी मेरे कश बठाल अग्गें, मेरे कन्नै इ'यां बठाल कि अगर कोई गड्डी अग्गुआं औंदी ऐ तां में उसी उस दूई गड्डी च उसगी बठाली देगा ते ओह् अपने जेह्ड़े अपनी मंजल उप्पर जेह्ड़ा पुज्जी जाग।" इक ते नेकी दस्सी, दूआ ओह्दी इंसानियत बी जेह्ड़ी सामनै आई ऐ। ते ऐसे गै ओह् केई कारनामे ड्राइवर जेह्ड़ा पैह्लें बी करी चुके दा ऐ। ते कन्नै गै उ'न्नै एह् बी आखेआ कि जेह्ड़ा, कन्नै गै एह् गल्ल बी उ'न्नै कीती कि अगर जागतै गी पुच्छेआ, "तेरे कश पैसे नेईं हैन कराया, तां अ'ऊं दिन्ना।" फ्ही उ'न्नै नेईं आखेआ, उ'न्नै आखेआ, "मेरे कश कराया ऐ, में जाना हा उधमपुर।" उ'न्नै आखेआ, "उधमपुर जाना, तूं रामनगर, भलेखा लग्गी गेआ।" चलो, फ्ही अग्गें इक गड्डी आई, फ्ही उ'न्नै गड्डी आह्ले गी रोकेआ, उ'न्नै आखेआ, "भाई, इसगी उत्थै तुआरना ते इन्नै रामनगर जाना, इसगी अग्गें बठाली ओड़ेआं तूं।" दिक्खो, उ'न्नै दस्सेआ नेईं तां उसगी केह् जरूरत ही? उ'न्नै आखना, रस्ते च गै कुतै तुआरी दिंदा। ऐसे बी दिक्खे लोक, उ'नें आखना, "भाई, साढ़ा कराया दे, ते इत्थै उतर, ते गड्डी आंदी ते बेही जा।" ते उसी पता निं चलना, ओह्दी खज्जल खुआरी बी जेह्ड़ी होई सकदी। इसी आखदे कि साढ़े समाज च इंसानियत ऐ। बिल्कुल। और डुग्गर समाज च खास तौर च गल्ल करचै ते दिक्खो, अस कुसै गी पुच्छने आं ना, "ऐ जी, फलाने दा घर कुत्थै ऐ?" ते दविंदर जी, ओह् दसदा निं ऐ, पर घर छोड़ी जंदा ऐ। ओह् निं आखदा, "सज्जे जाओ, खब्बे जाओ, फिर अग्गें आओ, फिर सिद्धे लग्गी जाओ।" ना, "आओ जी, आओ, में तुसेंगी छोड़ी दिन्ना।" दिक्खो, किन्नी एह् इक इंसानियत ऐ। जि'यां तुस गल्ल करा करदे ओ, एह् गल्ल मेरे कन्नै बी इक हादसा होई चुके दा। अ'ऊं आ दा हा अपने यूके, अपने उत्तराखंड तो, ते गड्डी ही लग्गी दी। ओह् गड्डी दा रुख हा जम्मू तो बम्बई जा दी ही। ते इक गड्डी लग्गने आह्ली ही उत्थुआं आने, जम्मू आने। ते मेरे कन्नै मेरा ब्रदर इन ला हा। ते असें दोनें इ'यां समान बैग शैग चुक्के दे ते खिट्ट लाई, साढ़े काफी रिलेटिव ही, ब्याह् ही मेरी सिस्टर इन ला दा। ते अग्गें तक दौड़े ते असें फटाफट गड्डी च बेही गे। एह् में अपने कन्नै बीती दी मेरी गल्ल। गड्डी च बेही गे ते ओह् दिक्खेआ रश बड़ा ते बैग कट्ठे बड़े दे ते बाकी साढ़े आह्ले रिश्तेदार जेह्ड़े कन्नै गेदे ओह् हैनी। ते में ओह् आखन लगा ते में जी, उ'नें पुच्छेआ, में जी, "कहाँ जाएगी?" "ये तो बम्बई कलकत्ता जा रही है।" गड्डी स्टार्ट ऐ, कोई 1 किलोमीटर चली गेदी, मड़ा असें दिक्खेआ निं, दाएं बाएं खिच्ची चैन, मारी छाल, ते 1 किलोमीटर पिच्छें निं दिक्खेआ, खिट्ट लाइयै जिन्ने तक अपने, जित्थों चले हे, उत्थै पुज्जे, तां कि चलान बी होई सकदा हा, चैन खिच्ची। की जे एह् समझदारी बरती ऐ, पर कि इस करियै आखदे कि म्हेशा अज्ज दी डेट च कोई अनपढ़ निं ऐ, पर कदें-कदें केह् होंदा कि साढ़े ना जल्दबाजी च एह् चीज हादसा होई जंदा ऐ। पर म्हेशा साढ़े गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै अस अपने दर्शकें गी आखदे आं कि म्हेशा जिसलै कुदरे जाना जां सफर तैऽ करना जां गड्डी दी, ते थोह्ड़ी कोशट करो, हर गड्डी उप्पर लिखे दा बी होंदा ऐ। एह् हादसा जेकर दिक्खो, इत्थै ते ड्राइवर बड़े अच्छे गलती कन्नै इ'यां होई सकदा। ड्राइवर अच्छा हा, कंडक्टर अच्छा हा, ते थुआढ़ा सफर चलो तैऽ होई गेआ स्हेई तरीके दा। जेकर कोई कंडक्टर, ड्राइवर, सारे निं इक्को जेह् होंदे, सारे इंसान निं इक्को होंदे, घर दे पंज बंदे ओह् निं इक्को जेह् होंदे, ते बाकी गल्लां केह् करचै। पर एह् इस करियै ओह् गड्डी उप्पर नंबर लिखे दा होंदा, ते उसी साढ़े गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै अस लोकें गी आखने आं कि म्हेशा जित्थै कुतै बाह्र सफर करना ते गड्डी दा नंबर चेता रक्खो, ते थोह्ड़ी जल्दबाजी निं करो। जेकर गड्डी खाल्ली ऐ, सुआरी सीट ऐ, तां बवो। जि'यां एह् ओह् पुल दा हादसा होएआ, इ'यां गड्डियें दा, जि'यां किश्तवाड़ डोडा साइड एह् ऐक्सीडेंट की होंदे न? बिल्कुल। दविंदर जी, इस्सै बजह कन्नै उत्थै कपैसिटी होंदी ऐ 20 सुआरियें दी, उ'नें 35 सुआरियां लद्दी दियां होंदियां न, ते ओह् गड्डी दी डामाडोल होई जंदी ते गड्डी डिग्गी पौंदी ऐ। इस करियै एह् चीजें जेह्ड़े हादसे न, असें आपूं बी सोचना चाहिदा। दिक्खो, उ'नें ते बठाना, पुलिस ने, ट्रैफिक ने आह्ले ने बी कंट्रोल करना, मगर जे कोई अस अपने आप गी निं ओह् समझदार बनागे ते फ्ही कि'यां गड्डी अग्गें चलग? बिल्कुल, समझदारी जरूरी ऐ। तुस बी समझदार बनो ते दूएं गी बी जेह्ड़ा स्हेई रस्ता दस्सो। एह्दे कन्नै गै हून असेंगी देओ इजाजत। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।